मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। त रमज़ान जो रोज़े के नॉर्मल न सम्झो सभु मुस्लमान रोज़ा रखो। मां पहिरियों ॻाल्हि कयमि, जीअं ॾिसो जुमे जो रोज़ो मुस्लमाननि जे ज़हन में आहे त जुमे जे रोज़े में नेकी ज़्यादा आहे। हे हिन टाइम खां वठी करे ॻाल्हि न आहे, हे पुराणी ॻाल्हि आहे, वॾी पुराणी ॻाल्हि आहे त मुस्लमान चवंदा आहिनि जुमे जे रोज़े जे अंदरि तमामु वॾी नेकी आहे। 21 रोज़े जे अंदरि हज़रत अली साईं जी शहादत आहे, तमामु वॾी नेकी आहे। 27 रोज़े जे अंदरि तमामु वॾी नेकी आहे। मां चवां थो तव्हांजी ग़लतफ़हमी आहे, तव्हांजी ग़लतफ़हमी आहे। रमज़ान जे हर हिकु रोज़े जे अंदरि वॾी नेकी आहे। रमज़ान जो पहिरियों रोज़ो, ॿियों रोज़ो, टियों रोज़ो, लास्ट में 29 ऐं 30 जो रोज़ो, अलाह जो कसम आहे सभिनी रोज़नि जे अंदरि अलाह ताला बराबरि नेकी ॾींदो आहे। पोइ असां ग़लतफ़हमी जो शिकार छाजे खां थियूं था त जुमे ते रोज़ो रखंदा उन जो वॾो नेकी आहे। घणा असांजा बेवकूफ़ आहिनि, जाहिल मुस्लमान। असां पहिरियों रोज़ो रखियोसीं न, लिस्ट में नालो लिखायोसीं, बसि हाणे वरी आख़िरी रोज़ो रखंदासीं। पहिरियों रोज़ो रखियोसीं, लिस्ट में नालो लिखियोसीं, हाणे आख़िरी रोज़ो असां रखंदासीं। छा अलाह ताला तव्हांजे इन फेल खां बाख़बर आहे, बेख़बर आहे अलाह ताला? हे विच में जेको 28 रोज़ा खाई वियो, इन जो इल्मु मुजीब रहमान खे थी सघे थो त मुंहिंजो फ़िलाणो जमायती बेरोज़ आहे। था पंहिंजे नफ़्स जे मथां रहम कयो, पंहिंजे नफ़्स जे मथां रहम कयो। अलाह ताला जे अहकाम खे खणो, पंहिंजे जिस्म जे मथां